जय जोहार संगवारी हो, मैं विष्णु आप मन के स्वागत करथों मोर ये चैनल में। जैसे कि मोर सब्सक्राइबर मन ला पता है कि ये चैनल में एक से एक भूतिया कहानी सुने ला मिलथे और एक से एक घटना के बारे में मतलब सुने ला मिलथे कि ऐसा भी हो सकथे का करके। त अगर कोनो नया हो यार, अभी आए हो, देखत हो, त चैनल ला सब्सक्राइब कर लो। का सेती जब सब्सक्राइबर बढ़थे ना, त महू थोड़ा से सियान उयान मन ला कोचकथों, "बबा, कुछ भूतिया कहानी सुना ना।" कोई दोस्त मन ला पूछथों, "भाई, कोई कहानी सुना दे यार," ऐसे करके। त यार, पहली बार आए हो त सब्सक्राइब कर लो। और मैं हा हिंदी, छत्तीसगढ़ी दोनों में वीडियो बना देथों। त कमेंट में जरूर बताओ कि भाई, छत्तीसगढ़ी वाले बने लगथे कि हिंदी वाले। और कभी कभी एनिमेटेड वीडियो बनाथों, तो कभी मैं बस वॉइस बस में बना देथों, और कभी ये दे खुद आके बोलथों, फेस के साथ बनाथों। तो कौन सा ज़्यादा अच्छा लगथे और कौन सा में आप मन ला सुने में अच्छा लगथे, एला जरूर कमेंट में बताओ, तब जाके मैं हा डिसाइड कर पाहाँ कि मोला कैसना बनाना है। त आज भी मैं आप मन ला एक ठो भूतिया कहानी सुनाने वाला हूँ। ये जेन कहानी है, मैं अपन दोस्त ला इसने बोले हूँ, "यार, कोई भूतिया कहानी सुना यार।" त वो हा बोलिस कि "हाँ, चल ना, सुनात हूँ एक ठो।" ये जेन कहानी होने वाला है, मोर चाचा के होने वाला है, छत्तीसगढ़ी भाषा में बोले तो मोर कका के होने वाला है। कका के साथ ही घटना घटे रहिस हे, जेला कका हमन ला बताए रहिस हे, सुनाए रहिस हे। चल, मैं तोला सुनाथों ये कहानी ला। त जेन कका है, ओखर नाम है रमेश। रमेश कका हा खेती बाड़ी करथे अपन, वो अपन जीवन यापन करथे और वो छोटे से गांव में रहिथे और गांव अपन कवर्धा जिला में ही पड़थे। तब भाई, अगर कवर्धा वाले मन के पास अगर ये वीडियो पहुंचे भाई, तो यार भाई, सब्सक्राइब कर लो, का सेती महू कवर्धा के हरों, ठीक है। त चलो, कहानी ला शुरू करथन। जेन हमर रमेश कका है, मोर दोस्त कका और मोरो कका, जे रमेश कका है, ओखर साथ एक घटना घटे रहिस हे। कहानी थोड़ा डरावना होने वाला है। त जे रमेश कका है, खेती बाड़ी काम करथे और अपन जीथे गा, मतलब बोले जाए तो किसान है हमर रमेश कका हा। और रमेश कका ला एक दिन फोन आथे दूसर गांव के भाई के कि "मुबारक हो भैया, आप हा बड़े पापा बन गए हो," ऐसे करके। और हमर गुड्डू के 5 दिन के बाद छट्ठी के कार्यक्रम हमन रखे हन, जेन में आप ला जरूर आना है और गुड्डू ला आशीर्वाद देना है, ऐसे करके फोन आथे। त रमेश ह, जेन हमर कका, वो बोलथे, "हाँ, ठीक है ना भाई, बिल्कुल।" ओखर बाद ना 4 दिन कका के अइसने बीत जथे खेती खार में, एती तेती करके। फिर आथे वो छट्ठी वाले दिन, मस्त कका टूम टाम तैयार हो जाथे अउ काकी ल भी पूछथे, "जाबे का वो?" ऐसे करके। त काकी ह बोलथे, "मोला तो कुछ काम हे, जात हन अभी छट्ठी में, बाद में चलबो दोनों झन, महू ल तो भी देखना है गुड्डू ला," ऐसे करके। त जेन कका रहिथे, ओखर पास रहिथे स्प्लेंडर प्लस बाइक। वो अपन स्प्लेंडर प्लस बाइक ला उठाथे अउ निकल जाथे वो छट्ठी वाले गांव बर। अउ गांव के बाहिर ले पोंगा ओंगा के आवाज बजत रहिथे कि पता चल जाथे कि ये घर में छट्ठी है, कुछ कार्यक्रम है, ऐसे करके। मस्त कका पहुंचथे, बड़े मन के आशीर्वाद लेथे, पैर छूथे, ओखर बाद लग जाथे काम में, गांव के मनखे मन ला नाश्ता पानी दे बर, अउ नाश्ता उस्ता देना, खाना पीना करत हो जाथे शाम के समय। त जेन ओखर छोटे भाई रहिथे, वो बोलथे, "भैया, आज व्यवस्था है, आज रात रुकबे नहीं?" ऐसे करके। तो जेन कका रहिथे, "रात तो नहीं रुक पाहूँ, लेकिन व्यवस्था के मजा जरूर लेहूँ और थोड़ा रात ले घर चल देहूँ," ऐसे करके। त जेन छोटे भाई रहिथे, वो अब व्यवस्था बर लग जाथे, जाथे मंदिर, आप समझ सकथो, अगर छत्तीसगढ़ के हो त, वहाँ ले लाथे प्रसाद। प्रसाद बोले तो वही दारू वगैरह ड्रिंक करे के सामान। अउ ओ मन ह बैठथे रात के 8 बजे घर के छत ऊपर अउ पीथे पाथे, दुनिया भर के बात करथे। ऐसे होगे गा, ये फसल ऐसे वो, जो भी है उखर मन के बातचीत होथे होथे अउ पैक बनत रहिथे, पियत रहिथे। अउ कब धीरे धीरे रात के 10 बज जथे, पता नहीं चले। अउ जेन हमर रमेश काका रहिथे, वो ह घड़ी ला देखथे, भाई रात के 10 बज गे यार, मेहा निकलत हव घर बर। तोर जेन भाभी है, वो ह भौजी है जेन ह, वो ह अकेला है, ऐसे करके। तो वो जेन भाई रहिथे, भौजी कहाँ भागे जात भैया, आप रुको एक आध घंटा और, फिर निकलना आराम के साथ, निकलबे घर बर, ऐसे करके बोलथे। तो वो ह अउ रुक जाथे। अउ रात के ऐसने करत करत 11:30 बजे समय हो जाथे। अब कका बोलथे, भाई नशा तो फुल हो गे, लेकिन घर तो जाएच ला लगही, मैं निकलथव धीरे बांधे, ऐसे करके कका ह अपन स्प्लेंडर बाइक ला उठाथे अउ अपन गांव तरफ निकलथे। अउ रात के 1-12 बजे पूरा गांव सिमसाम रहिथे, एकदमे रोड भी सिमसाम। अगर आप गांव साइड रहिथव संगवारी हो, तो आप मन ला पता होही कतेक सन्नाटा हो जाथे, अउ कीड़ा मकोड़ा मन ह चिल्लात रहिथे, झिंगुर के आवाज मतलब चारों तरफ आत रहिथे। तो इसने फुल सन्नाटा वाले माहौल रहिथे। तब गांव बर निकलथे कका, तब रास्ता में वो मतलब एक ठो ऐसे टाइप में मोड़ रहिथे, ओमे एक ठो पेड़ रहिथे। तब जब कका के गाड़ी के स्प्लेंडर के जब लाइट है वो पेड़ के वो जेन तना रहिथे तेन में पड़थे ना, तो वो मेर कका ला मतलब ऐसे दिखथे कोई सफेद साड़ी में खड़े हवे। अउ एकदमे चमकत होहा, जैसे कि हमन देखथन नहीं कि सीरियल उरियल में कि रानी परी, ये परी, कई चमकत रहिथे, वैसने टाइप में ना वो चमकत हे। फिर कका अचरज में आ जाथे, ये काय ऐसे करके। वो ह अपन आँखी ला गाड़ी चलाते चलाते रमंजथे अउ देखथे, फिर से देखथे ओमे ना, तो ओमे कुछ नहीं रहा है। फिर कका मतलब अपन मने म किथे कि यार लगथे नशा कुछ ज्यादा होगे, ऐसे करके वो फिर आगे बढ़थे। तो फिर मतलब ओला लगथे साइड से कुछ चीज गुजरिस हे, ये वो। कका ला फिर भी कका अपन मन ला मतलब समझाथे कि कुछ चीज मतलब होही अइसने, मोर महम होही, नशा ज्यादा होगे तइसे लगथे मोला, दुनिया गोल गोल घूमत हे। अइसे करके कका ये बात ला बार बार मानने से मतलब इनकार करत जाथे अउ आगे बढ़त जाथे। कभी कका लगथे कि ओखर बाइक के पीछे में कोई बैठे हे, कभी कका लगथे कि कोई एमे हाथ रखत हे। कका मुड़क के देखथे, ओला कुछु नहीं दिखय। बार बार कका वही समझाथे अपन आप ला, शायद नशा ज्यादा हो गे मोला, ऐसे करके। अब गांव के आदमी मन अतेक जल्दी नहीं डर्राय संगवारी हो, तब कका ला डर नहीं लगत रहिस ओ टाइम में। लेकिन धीरे धीरे जैसे जैसे मतलब रास्ता मतलब हो जाथे, वो चीज ज्यादा हो जाथे। कभी लगथे ओकर सामने से साय से कोई परछाई जावत हे, कभी पीछे से जावत हे, तो कभी गाड़ी में कोई बैठे हे, तो गाड़ी कभी स्पीड एकदमे कम हो गे, मतलब बहुत से चीज मतलब कका ला, तो फिर कका ला धीरे धीरे डर लगे ल धर लेथे। ओखर बाद जेन हमर कका रहिथे, ओ ह देखथे आगे में, त लकलक लकलक करत ओ माई लोगिन ह चमकत रद्दा ल अइसे क्रॉस करत रहिथे। कका निडर रहिथे, अतेक डरपोकना नइ रहय, लेकिन कोई ऐसे चीज अगर सामने में आ जाथे तो डर तो लगबेच करथे। कका आगे ल देखतेच ओ माई लोगिन एकदम से गायब होगे। अउ कका ला मतलब ऐसे लगथे कि ओखर बाइक ला कोई ढकेलत हे, ए साइड ले तो ए साइड ले, कइसनो करके संभालत हे। और फिर एक बार ऐसे धक्का मिलथे, पूरा कका मतलब गिर जाथे, ओखर लग जाथे और वो मतलब होश में नहीं रहे, बेहोश हो जाथे। सुबह जब कका ला होश आथे, तो वो ह डॉक्टर के क्लिनिक में रहिथे, ओखर इलाज पानी चलत रहिथे। और पूछे मा कका ला बताइस कि गांव का आदमी मन जब खेत गिसे, तब ओला उठा के ला के ये क्लिनिक में लाए गे हे, ऐसे करके। पूरा कका के एती फट गे रहय, एती टाका लगे रहय, पूरा हाथ गोड़ मन पूरा सुला गे रहय। ओकर बाद कका ये सबे बात ल जब घर वाले मन ल बताइस, त घर वाले मन ह, "मरे जिए ल पिए रहे हच, अब गिर गेस त एक से एक कहानी सुनाथच", ऐसे टाइप वाला मतलब बात कर दिस। लेकिन कका जानत रिहिस कि ये मोर पिए पाए के वजह से नहीं होय। बाकी सब ह उसने समझिस कका ला, अउ कका ह ये कहानी ला सुनाइस हे, त मोर दोस्त ह मोला सुनाइस हे। अउ आप मन ला का लगथे, कका के बात में सच्चाई हे धन का हे? कका बोलत रिहिस कि ये परेतिन रहिस हे, ऐसे करके। तो आप मन ला का लगथे संगवारी हो, कमेंट में जरूर बताहू। तो आज के कहानी में बस इतना ही। और मोर सब्सक्राइबर भाई मन के पास कोई कहानी होही, जा कहीं से ओमन सुने हैं या फिर उखर लाइफ में ही इसने कुछ घटना घटे होही, तो डिस्क्रिप्शन में मोर ईमेल आईडी आप मन ला दिख जही, आप ओमा मोला लिख के भेज सकथव, या फिर मैं आप मन ला अपन इंस्टा आईडी भी दे देथव, ओमे लिख के भेज सकथव। त आज के वीडियो म बस अतका ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।